ए तरह कुंवर जी के बियाह भाई। हां मेहरारू ले ना ना पीली से भई रही कुतनु है। कलना कन्हैया जी से यारी कुछ तैयारी करो। बाकी हमारा मन संचालक महोदय के बात ना बुझाई यहाँ के कहता नहीं कि कथा कहानी नहीं खेगा आ जौन भी गावे के बा दस्तान में गावे के बा। तब हमारा ना बुझाइला कि दस्तान गावहू के बा कैसे कि हमने के कथे कहानी के दस्तान कहले जा। हां जी एकर माने के मैं मिला जुला के वही में काम करे के। हां हई मानू बाबा है जौन अभ्यास में रहलो अभ्यास के मुआ देनी गिल्ली गिल्ली गुड्डू सानी में रहनी मुआ देनी संजय एक्सप्रेस में गईनी मुआ देनी। अब तीसरा नंबर राउर बा उनके गांव के 20 शहर जो दिन में चल जाए भाई हां या मानू बाबा। हां उनका गांव के नाम है बिसहर नागिन के और बा मानी जानी आदर भाव मोछि पक दिहल तारा। मानी जानी आदर भाव मोछि पक दिहल तारा। सहतवर लाइन होटल बिया सुधीर लाइन होटल सिंह लाइट लाइन होटल गरमा गरम पकड़ उपेंद्र तिवारी जी पूर्व मंत्री वहाँ के नाम पर हां जी ये पुरस्कार मिलल बा। रौतिये घर ह कबो सिंह लाइन होटल में बताब न ए भैया रतिये ओ इनका के कहते नहीं अभिषेक बाबा कोई रास्ता से रोज आवेला। अच्छा सिंह लाइन होटल बाबे हो यस यस संतवार थानावा कर तन मुनि थाना में सीधे आगे हां 10 लठ आगे है जी सादर स्वागत करम अभिनंदन करम। मोछि पर के दिहल ता अम्मानी जानी आदर भाव कहिया ले जहिया देहिया में जान बा तहिया ले तो राख मिल जाई रानादारी कुछ तैयारी करो। राख मिल जाई रानादारी कुछ तैयारी करो। ए तरह कुंवर जी के बियाह भाई। हां मेहरारू ले ना ना पीली से भई रही कुतनु है। धोखा बड़ा मर्द मर्द है तो मेहरारू सुन बियाह होई। और मेहरारू पछल त मेहरारू पे गो कहे के पड़ी। सुहाग रात बीतल 1-1.5 महीना बीतल साल 2 साल बीतल अतल यहाँ के मौगी के ठेहुना में दर्द हो गई। ठेहुना में ठेहुना ने कद ठेहुना ने कद देखले देखबो देखो ये सन से मत देखे भैया तक जरल चैली डॉक्टर साहब से हट कैली आ जाके कहली कि डॉक्टर साहब मेरे दोनों घुटने में बहुत तेज दर्द हो रहा है। डॉक्टर साहब कहले कि कैसे दर्द होता हैं अरे कहली कि हमार कुंवर जी गौनिहार हैं 40 मिनट का समय मिलेला तो 35 मिनट 40 मिनट खड़े होके गाई ले हमरा से प्यारो करी ले तो खड़े होके करी ले हमरा के पीली बना दिले। पीली गाँव में मजाकिया रहे डॉक्टर गाँव के रहले कहले के भौजी तू पीली बन के काहे प्यार करैली। प्यार करवाओ का और तरीका बा चमगादड़ बन जाई तू दोनों टंगारी ऊपर कर दे तू हापा हापा होई प्रकार में के बताओ ना कहली कि देखी हमरा चमगादड़ बनला में दिक्कत नहीं है पीली बन के प्यार करवावला में हमरा फायदा बा। ऊ का ऐसे हम पीली बन जानी आ कुंवर जी हमरा से प्यारो करत रहले हम टीवी पर सीरियलो देखत रहे। सीरियल करा बंधन टूटे ना ओकरे जवाब रहला बाकी 3-3 गो चुटकिला रवा कह देनी हां अब 3 गो चुटकिला कहली तो समय के बर्बादी न बा 5 मिनट तनी कथा ओकरे बाद एगो साइड संग गा के आ फिर दे दिया।